हाजीपुर वैशाली। दौरा लेके अपना माथे हो जाने यहाँ छठी घाटे हो। दौरा लेके अपना माथे हो जाने यहाँ छठी घाटे हो। जरा के दियरी बाती हो पूजा करे के साथे हो। जरा के दियरी बाती हो पूजा करे के साथे हो। दौरा लेके अपना माथे हो जाने यहाँ छठी घाटे हो। दौरा लेके अपना माथे हो डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। नहीं करी हो तूले हमसे करे में भेंट। छठी मैया कर रही है जोड़ी हमनी के सेट। नहीं करी हो तूले हमसे करे में भेंट। छठी मैया कर रही है जोड़ी हमनी के सेट। कर जोड़ी दुनू हाथे हो प्रसाद किनी बाटे हो। कर जोड़ी दुनू हाथे हो प्रसाद किनी बाटे हो। दौरा लेके अपना माथे हो जाने यहाँ छठी घाटे हो। दौरा लेके अपना माथे हो डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। दिल से मांगे जे खास ओकर पूरे लायास। जब जीवन राहुल के विश्वास। दिल से मांगे जे खास ओकर पूरे लायास। जब जीवन राहुल के विश्वास। पूरे होला दुख जाते हो मन के बतिया बताते हो। दूर होला दुख जाते हो मन के बतिया बताते हो। दौरा लेके अपना माथे हो जाने यहाँ छठी घाटे हो। दौरा लेके अपना माथे हो। राजधानी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो बेलवती।